इन्ना छत्तीसगढ़ नू जशपुर जिला दुलदुला प्रखंड नू झरगांव पंचायत नू, पंचायत ही एदरिम हिके और पद्दा हूँ हिके। तो इन्ना झरगांव पद्दा नू बालेश्वर उराँवस और निंग्है अनिमा उराँवसी एड़पा नू सरना झंडा नम्है चितरंजन उराँवस और बिगुल उराँवसी समक्ष नू झंडा गढ़ी कार्यक्रम मंजा। और ईद ई झंडा ती पूरा मतलब ब्लॉक नू का है, पूरा छत्तीसगढ़ नू एन्नेम आगे ता कार्यक्रम झंडा गढ़ी चलरओ। और जितना भी नाम सरना ही प्रतीक, सरना धर्म ही प्रतीक नाम मोधरकादत, आ मोधरका अब जागृत मनो और पुनः मतलब समाज जागृत मनो और धर्म मोधरका ती वापसी मनो बाचा। काय भाग नू नाम बटरकादत, काय संगठन नू मंजकादत आद ओन्टे डहरे नू कालोत, केवल सत्य ही डहरे नू कालोत। इदगे मतलब इतने ही बअदन और एंग्है वाणी विराम। जय धर्मे, जय चाला। तो सचमुच इन्ना समाज गही नलख नन्ते नन्ते धर्म ता आलर जो सोचनर आरिन धर्म तरा ओन्द्रा गे झारखंड ती प्रचार प्रसार नन्ते हुए छत्तीसगढ़ नू चेरोम बरचकादम और बहुत जोर से एर स्वागत परिचर्चा गुट्ठी और अच्छा से प्रोग्राम मंजा। और इन्ना झंडा गाड़ी हूँ मना लगी रई। तो इन्ना जरूरी रई नमा गे कि नम्है समाज ता आलारिन इन्ना जो गुलेश्वर भाई रअस आस तेंगियस कि सत्य गही रास्ता, पवित्रता गही रास्ता और प्रेम गही रास्ता, प्राकृतिक गही रास्ता तेंगतरा लगी ताकि नम्है समाज ता ओन्टा आलर सहज और आसानी से जुटरओ। ई क्षेत्र नू एन जगाबआ गे प्रयास ननादम। बोड़ा छप्पर पद्दा नू शुरू मंजकी रई, तो ई पूरा ब्लॉक नू जगाबअना ही कोशिश ननादम। तो दगे होरमर दव लेखा ई वीडियो ने एरके और नीम हूँ प्रचार प्रसार की साथ चिआ, प्रचार नन्ना भी बहुत कोहा ओन्टा धर्म हिको, कमेंट्स नन्ना भी ओन्टा बहुत कोहा धर्म हिको, होरमर नाम संगे संगे चलरओत धर्म की रास्ता नू।